मार सारे भारतीय सळ गुरु भाई, जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलके मुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरे मांगतो, जो रामनवमी 6 तारीखेर आवच, वत काई मार आपण समाजेर पोरागडेम घणे घणे लोक भळच, लाखो लोक, सेन धन्यवाद, धन्यवाद। जो हम ऑल इंडिया बंजारा संदेश टीवी ती संदेश दाचा, तमेन आचो लागो तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, सेन धन्यवाद। अब आपणो जो एक महाराज छ बापू, जो पोहरागडेम रच, जो श्री हमलाल महाराज दरबारे माई, वत कतो जीतू महाराज करके, जीतू महाराज का जो कुछ कतो आपण समाज में, जो कोकरे माई एक रामदेव बापू छ, रामदेव महाराज करके ना, और नी एक आपणो ई जीतू महाराज छ आपण समाज में, जे बदले। अब जीतू महाराज भाषण आवच, तम सामळो, सामळो काई कच, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, हनुज काई बार से भळन काई बार आपण एकता वताव पोरागडे माई। धन्यवाद, धन्यवाद। महापूजान पोरागडेम आरो छ। वर सोबत से उपमुख्यमंत्री आणि संबंधित से मंत्री पोरागडेम आयवा छ। येरे करता ये शासकीय महापूजा माई आपण से भाई, गोर बंजारा भाई शामिल वेणो आणि पोरागडेर यात्रा महोत्सव आचे तराती मनाणो येरे करता म सेन जाहीर आवाहन कररो छु। आजी एकदा तमेन से गोर बंजारा भाईन आपणेन केर छ, ई इतिहासेमा पहिली वणा पोरागडेन संत सेवा भायार महापूजा शासने वडीती वेरी छ आणि जी प्रथा वो ठिकाणे पर चालू हे जायवा छ। येरे करता आपणेन एक दन श्री रामनवमी यात्रा माई आपणेन बकरा बल्ली देर छे। काही नालायक लोक जे समाजे माई संभ्रम निर्माण कररे छ, ये नालायक लोक देव न मानेवाळ नास्तिक प्रवृत्तीर लोक छ। ये रामराव महाराजेन सुद्धा ये महायज्ञेबद्दल सताय आणि पोहरादेवीन कुणसी महापूजा जणार छ, तो महापूजा अमुक ढमुक कसेन चावच करन ये नास्तिक प्रवृत्तीर लोक नेहमी केऊ करच। आणि तम कनाई येंदूर वात सांभळे कोनी छो, अबई कोनी वात सांभळ्यो। आणि ये नालायकून मन ई केर छ की पोहरागड संत सेवा भायार आणि सेवा भायार विचारेर अवहेलना आणि सेवा भायारे पोहरागडेरे ओरे वंशजेर जे आचार विचार छ, ये आचार विचार चांदा सूर्या जतलग रिय जतलग 99% गोरमाटी समाज ई मानते रिय, तमासरीक 1% नालायक लोक सोडताणी। आणि जे जे पोहरादेवी आणि संत सेवा भाया आणि ओर वंशजे पर वेगवेगळे प्रश्न निर्माण करेवा जे लोक तयार व्हिये छ ये धरती पर, वोन आता जागा कोनी मळी छ। ओर हसल काई व्हेवाळो छ मुंड्यांग, येर तम विचार कर सकोनी। करन पोहरागडेर मदेम आयर बंद कर दो। तमेन आयर छ वोत तो आव, न आयर छ वोतेती तो मत आव, परंतु वोतेर वातेमाई लोकून संभ्रम मत निर्माण करो आणि पोहरागडेर महाराजेरो संयम मत तुटे दो। कारण हम महाराज समस्त बंजारारो छा, समस्त बंजारा कीडी मुंगीन साई व्हेस करन छे काई सेवा भाया हमार जे दादा छ, ई विचार केगो छ जगेन। करन कोई लोकू विषयी खराब विचार हमनेन करतू आयनी, सारी लोक हमारच छ करन हमनेन कुणसी लोकू बदल वाईट विचार करतू आयनी, परंतु हमार संयम मत तोड़ो जो। तम हमार संयम जर तोड़े तो धरती माता तमेन जागा आता कोनी दिय। आणि ई इतिहास, जतेलक चांदा सूर्या रिय, वोतेलक पोहरार अस्तित्व कोई कमी करेर जर प्रयत्न करते हुए तो व्हेवा छे। हम से आची वात सारी लोकून काचा। मुख्यमंत्रीरे हातेती समस्त गोर बंजारा समाजेर काशी माताणी माता जगदंबा आणि सेवा भायार महापूजारो कार्यक्रम ये ठिकाणे पर वेरो छ। आणि यू महापूजा आपणेन आचे तराती करेर छ। आणि एक दन आपणेन आपण रामनवमीर दन आपणेन आपण बलिप्रथा बंद रखाडेर छ। आणि ई वात से समस्त गोर बंजारा भाई तम प्रत्येक डाव पोहरागडेरो जे आव्हान सांभळो छो, से वोरो मान सन्मानेरो काम करो छो। आज वोतेरो सवारेती 2 एप्रिलेती आपणो नंगारा ओपन वेरो छ आणि से लोकून आपणे संस्कृतीर दर्शन वेवाळो छ, येरो आपण से लाभ वेणो। आणि आपणे आपणे वडीती आजूबाजूर से गोर बंजारा भाईन सेवालाल भक्तेन मार नम्र आव्हान छ, आपणे आपणे वडीती जेन पाणी टँकर पोहरागडेम लातू आय, जेन छोटी मोटी पानपोई लगातू आय, जेन पाणी लोकून भाविक भक्तेन परातू आय, वो सारी वात आपणे आपणे परीती आपण से करणो। आणि आपण बंजारा समाजेर वडीती जे मोठ यात्रा जे युग युगेती चालती आरी छ, वो यात्रा आचे तराती सुंदर यात्रा रबाणो आताणी ये पौरागडे माई, असो सेन आवाहन करू छु। जय सेवालाल।